नमस्कार प्रणाम। का हाल चाल बरोड़ा सबके। उम्मीद बा कि राउर सबके हाल चाल ठीक होई। हमारो हाल चाल ठीक बा। तो भाई सब है रोड़ा के एगो सुनाओ तनी कविता। कविता के शीर्षक बा रही रही हमारा यह बुझाता आ धीरे धीरे देश देखी कहवा ई जाता। तो रोड़ा सब है कविता में बनल रही। अगर अच्छा लगी तो लाइक और शेयर जरूर करें। तो आई सब है कविता सुनल जा। रही रही हमारा यह बुझाता धीरे धीरे देश देखी कहवा ई जाता। रही रही हमारा यह बुझाता आ धीरे धीरे देश देखी कहवा ई जाता। रेल बेचा गईल तेल बेचा गईल, रेल बेचा गईल तेल बेचा गईल, जे भी बोलल जेल भेजा गईल। निर्दोषी के ऊपर छापा माराता, धीरे धीरे देश देखी कहवा ई जाता। रही रही हमारा यह बुझाता आ धीरे धीरे देश देखी कहवा ई जाता। मिलत नहीं नौकरी बा, माथा पर जिम्मेवारी के टोकरी बा। मिलत नहीं नौकरी बा, माथा पर जिम्मेवारी के टोकरी बा। नाचता गावता इंस्टाग्राम पर, युवा समाज सब बनल जात छोकरी बा। लइका ह कि लइकी ह नाही चिन्हाता, आ धीरे धीरे देश देखी कहवा ई जाता। 10 रुपया का मिलत रहे 10 किलो आटा, 10 रुपया का मिलत है आज नींबू एगो खाटा। 10 रुपया का मिलत रहे 10 किलो आटा, 10 रुपया का मिलत आज नींबू एगो खाटा। 60 रुपया किलो बा चावल, मुश्किल बा इज्जत जोगावल। 50 रुपया किलो बा मकई कांचा, आ घरे खैला बिना मरत रहे बाल और बच्चा। महंगाई से टूटल जाता अपनों से नाता, आ धीरे धीरे देश देखी कहवा ई जाता। रही रही हमारा यह बुझाता, धीरे धीरे देश देखी कहवा ई जाता। तो कैसा लागल रोड़ा सबके ई कविता। अगर अच्छा लागल होगी तो रोड़ा सबसे एगो विनती बा कि रोड़ा सब वीडियो के थोड़ा सा लाइक और शेयर जरूर करी। तो मिलत रहे वैसे ही नया नया वीडियो में। तब तक के लिए जय हिंद जय भारत।